पावर स्टार पवन सिंह साउथ में लकीर खींच दिले। वह सब देख लो कब जाए वीडियो तो ठीक बा, ना देख लो जाकर देख सकते हैं। पावर स्टार पवन सिंह गोरखपुर में आके मंच पर एकदम पूरा बवाल मचा दिले। साउथ के हीरो कभी भोजपुरी गाना पर नचा दिए। एकरे कहल जाला जैसे कि भोजपुरी में लकीर खींचल। भोजपुरी में तो पावर स्टार पवन सिंह लकीर खींचबे कैलन, लेकिन साउथ में भी समझ लेके जाके वहाँ पर भी लकीर खींच दिले पावर स्टार पवन सिंह। एकरे कहल जाला पावर स्टार पवन सिंह। लोग नाम दिले बा पावर स्टार पवन सिंह, तो काम भी होके चाहिए पावर ऐसा। एकरे कहल जाला पावर स्टार पवन सिंह। ऐसा नाम से भी सब कोई कह सकेला कि हाँ भाई पावर तो बा इनकरा में, एकदम वाकई में पावर बा। पावर स्टार पवन सिंह ऐसे लोग नाम लिखे दिले। एकदम मजा आ गया गोरखपुर में, एकदम जैसे कि एकदम पूरा बवाल धमाल सब चीज़ मचा दिया पावर स्टार पवन सिंह। साउथ के हीरो के भी भोजपुरी गाना पर नचा दिया, समझ लीजिए। एकरे कहल जाला पावर स्टार पवन सिंह। दम है हीरो भाई सब, आप लोग माने या ना माने, पावर स्टार पवन सिंह वाकई में भाई पावर स्टार पवन सिंह है। चलिए नहीं देखें वीडियो तो जाके देख लीजिए और मज़ा आ जाएगा आप लोगों को भी।